काहे ऐसे कहेला हो? जब जब तू कहेला त हमर जीवे कैसे तो होखे लगेला। काहे खातिर हम रोज रोज थोड़े कहेनी ना हो भैया एगो बात कही तू गजब हो गइल बाबा का हम कहे कि गजब भइल बई हो जइए से तार मेहरानू 3 साल अइला हो गल जइए से तार मेहरानू आइल बई बुझाता कि तू ही मेहरानू हो गइल बा तो चूड़िया पहन ला उन करोला तो हम ज्यादा का बोलत है कमे बोलत नहीं सही ना कहल पहले बियाह ना पहले तो आवत रह कहे खातिर ए बुचिया तोरा घर में तनी आ जानी मन ना लगला अब तो कहिए के नहीं का पूछता हूँ नहीं तनी हमारो भी आई तनी हमारो समाचार ले कितना बढ़िया रही बस खाली भौजी के पूछे ला कहे कि है ना हऊ बुझाला तार मौगे से हमनी के हईल है नहीं खिन जा। हाँ चलो ठीक बाटे कहनी है कि भौजी कहाँ बाई और ज्यादा उनका से मत कहिए ना कि बुची जी फोन कैले रही उतना तो कहे लगे कि हमारे से ना बतेल जब तारा से समाचार हो गए भैया रखत है काहे ना रखी हो हम कहीं नहीं तो 1 घंटा से बतियाई तू करब तब ना तनी मन मार के बैठा रह तो तनी फोन करब तब तनी बतियाई कुछ काहे ना कामे नहीं का हमारा घर काम तो भाई एक लेहड़ा तनी सोचे नहीं कि तनी भैया से इतना बतिया ली कि मन हमार तनी भर जाए का है दीदी का मन भरवा बतानी जी रखा केकरा से बतियावत रही जी केकरा से अपन भैया से भैया हमारे से प्यार करलन तनी जानी प्यार करलन तू नहीं जानी के भाई से हमारे भाई ना पूछे तो ई के कहता नहीं हमरा तो नहीं के समझ का प्यार हां का प्यार कहता नहीं अच्छा पियम ना चाहे गरम बाकी ठंडा गरम बाटे चली पी ली ठंडा पियम जाता ठंडा हो जाए पता ना चलला के कहां के मेहरारू बानी अब तो इहां के तो दिमागे फेल भइल बाटे चाय पियावे चाय पियम अभी जाता नहीं अभी तनी फिर बतियाई में अपन एक ठैया उरी ऐसा नहीं में लौकबे हो गल कि फूलबे ना कर 6 बत्ती पे तब फूलेला अब बतियाई जब से हमें घर में आइल बाटी जब से देखत है दीदी जी पता नहीं कहाँ बतियावेले हमें तो एगो शौक होता लगता ना कोनो नैहरवे के यार बाटे उन्हीं से बतियावेले हम तो अब सबसे कहब तो दीदी जी आइल बाटी ना नैहरवे के एगो यार लेके आइल बाटे अब का पता ऐसा ना हो सकेला घरों के पिछवाड़ में जैतो हो बतियावे खातिर मिले खातिर ये दीदी जी एगो बात कही नहीं जान का जी दीदी जी मारे बतियावा तनी के करा से फोन से आज झाड़ू हमार बतिया सुना पता नहीं दीदी जी ना पलंगिया पे बैठ के मोबाइलिया पता नहीं कैसे बतियावत नहीं हाय हेलो सुना ना दीदी जी कहत नहीं ना हमरा से बहुत प्यार करीला ना मिले खातिर ना हम जोहर खा के मर जावे सही में दीदी सुना ले हई समझ में ना आवत आई लव यू का होला दीदी दिन दीदी सुना ले हई आई मैं हम तो अभी खुनी गई ना तो दीदी से सुना ले हम के का तो बतियात रही आ जब हम गई ना तो काट देले हई दीदी जी सुनी ना हमर बतिया जो हम पूछनी है ना ये दीदी जी कहां बात करत नहीं के का फोन तो कहत हमरे भैया के प्यार फोन हमें मत भई हमसे बड़ा प्यार कर और जब मेहर को गजब कहानी भैया हम तो सही है हम के जानता उहे तो कहती अजब मेहर को गजब कहानी है बतावा ई का दीदी जी दिन रात बतियावत रहत बताओ दीदी जी ऐसा करत है तो हमन के का करब जब बड़ जेठ होके ये ऐसा करते तो छोट लोग का करिए उन्हें ना करिए गलत है अब हमनी के कहीं बात करे तो ससुर वो सब बोले लगे सच जेठानी तो कहाँ बात करत हो अगर मम्मी फोन आ जाला कैसे बतियावत हो केकर फोन आ गई दीदी जी घर में बड़ न बाली वहां के कोई ना बोले हमनी के सब कोई बोली छू ना जानता रू छूट मिल गइल बा का कहल जाला कि छूट मिल जाला ना वैसे मन हमर हो जाले दीदी जी कहाँ बाड़े दीदी जी कहाँ बाली दीदी जी का कुर्सी लगा के बैठ के मारे बतियावत आली कहाँ बैठल बाड़ी हम यही पूछत हई अरे जहाँ चूल्हा नहीं खे ओई जी के चूल्हा लेगा अरे बहनी तू ना जानता हम तो दीदी जी का गनवा में देखनी बैठल वाली हाँ तो वही जगह समझी जाई वही जगह अगनवा में जा तनी देखो तनी का करत बाड़ी हाँ जाई देखो देखो तो हमारा तो फूटे गल जाई रौरो फूटी जा तनी मारा देखे तो तराइल जा तनी देखे हेलो प्रणाम हो मामा हाँ अब फोन कर देनी हम तो कहबे करबा कि खुश रह भगनी का समाचार बाटे लागेला मामा तू खाली मामीए में भूला जाला ना बा का मम्मी हरा आवे के बाहो मामा के गांव इतना हम तो तराइल ना रहेनी चलो अपन नयन ठीक नहीं का मामा घर के कर फोन में कैसे इतना बतिया तनी हो सब के मामा तनी सुनाई तो मामा का फोन है आ बताओ मामी और ठीक बाई ना अब भौजोरी सब के हूँ हाँ जी जा दिए दीदी जी गलती हो गई हम जाते बने अच्छा तो चल हाँ बताने
ना उ कोई ना मछली गुत्ती नहीं आ रहे ना ये मामा हम नहीं हमरा नहीं खियावे के कबो ना फोन करला जा ना कुछ समाचार ना पूछला जा अपन धियो भी कैसे फोन करला बेटिया का हमर बेटिया है जी को बियाह हो जी को बियाह तनी बत्तिया लिंक का ओकर समाचार बाटे आ हमरा भी कबो फोन करला जा हमर माई बाबू कैसन बात हमरा भी फोन करल ना सही में कहला कि माई बाप लंगड़ नुचर होके ना त अपन माई बाबू हमन ठीक बा घर जिए त मामी से बात करैया धक्का झाड़ी देनी बहुते कहलन जा कि भगिनी हमार फोन ना करेली समाचार पूछे नहीं माई से कहलन बार बार फोन करके ये छोटको कहाँ बैठो दीदी जी बैठा ना एगो बात बताओ तनी हां जी बैठी ना जानता हो का के करा पर सब कर दीदी जी पे अच्छा हां का दीदी जी कोनो यार से बतियावले हम अपने कान से सुन के आवत बानी दीदी जी अपने मामा से बतियावत रहले ये हमार तो विश्वास तनको होते नहीं कि मामा जी से बार दिन तो बतियावत रहली अपने मामा जी से तो देखी ना उनका शादी के 20 साल हो गए ना वो अपन पुराना रिश्ता लेके अभी तक दीदी जी चले ले हमन के शादी का भी 6 महीना ना भई नात रिश्तेदारी सब छोड़ दे हनी हमन के क्यों पूछबे ना करेला जानता रू दीदी जी के शादी के देखा 20 साल हो गए ना हाँ। दीदी जी अपन पुराना रिश्ता नात बात पनाता सब लेके चलत है हमन कभी शादी का 6 महीना तो ना भइल तो रिश्तेदार लेके चलते देखरा मतलब का दिन फोन यही ले रही हां दीदी जी अरे बहिनी ना समझे तो के करे नात बात पूछी के ही ना बतियाए हमने के पूछबे ना करे तो कहां से बतियाए हमने के नात बात काहे ना पूछला बहनवा के बोलाई बिटुआ के बोलाई तो एगो साड़ी देवे पड़ी एगो लुगा देवे पड़ी ए नाते और देखा तारू दीदी जी के यहाँ से जब से सब आवे लगे तो ना इतना सामान ले हाँ, ये दीदी जी की तो बात सही है कहता नहीं और दीदी जी के घर से ना उनका मम्मी रसगुल्ला भेजल हम तो अलरी चाट चाट के खइली हन कहाँ रहे अरे ओ गनमा धइल रहल हम तो ना खाने तो काहे के हम चाटे हमारा कौन जरूरत बाटे हम ना खाने अब के मिली के ही नहीं खाइबो हमने के जब वो आँखी ना देखले बानी तो कहाँ से खाइब आँखी ना काहे कहता नहीं ना देखले बानी आँखी अच्छा हाँ सचो कहता नहीं आँखी ना देखले बानी तो कहाँ से करिया करिया रहल रसगुल्ला तो हम कहनी ये दीदी जी ई का हवे तो दीदी जी कहनी रसगुल्ला है अरे बहिनी मन बुना खइली ये तना मीठ लगत हो तना टेस्टी लगत रहो हमारा के मसले चाट मीठ ना खइली हई चले ठीक है कहले खइले हई त हमारा ना के समझ सुने हम ना खाने ना बहिनी हम बताते बिना समझले बुझले केहू के इंजाम ना लगावल जाला हम मन के भावना पड़ गई पता नहीं दीदी जी कहाँ बतियावेलिन कहाँ ना बतियावेलिन बाकी तो बतियावेलिन अपने मामा से ही चाहत हम के दीदी जी पर विश्वास करे के उनके झूठ सच के अच्छे रंग लगाते जाते दीदी जी जहाँ गए तो हम जाते दीदी जी भी ये दीदी जी जाना था नहीं इतना दिन हम के शादी के भी 6 महीना भइल ना माफ कर दे का भेल दीदी हम झूठ सच के रौला का अच्छे रंग लगावत रहे ये दीदी जी जाना था नहीं का रुको ना का हो झूठ सच के कहत रहे कि दीदी जी पता ना किनका करा से बतियावे नहीं आई हेरा मामा से भाई से बतियले यार के कर से बतियले दीदी वही से जाके हाय दीदी जी हमसे कहले तब उनके विश्वास मान दीदी जी हम तो ना मानत रहे हां मी थोड़ा थोड़ा बात में लेके ना चले नहीं खाचा में ढोवत लेके चलिए तू ले जानी जाना था नहीं देखी हमनी के तो माई बाप पूछे ना छोड़ दे हले बड़े ठीक है मामा मामी कभी फोन ना करे ए दीदी जी लेके चलो अपने मामा के यहां हां एक बात कही तो चले के का परसों दिन तो चली अरे दीदी जी सुनी ना शायद आपके पापा जी आइल ना को तो ना मामा के लड़किया के शादी बा ऊ तो 5वां महीना में ना 5वां महीना में जाइम हम तब हमरा को लेने के लिए चले हे छोटकी ते बात पे जाइए तो ना दोनों को चलम जी तीनों को दुनिया सुनो ना एगो बात कही ए बियाह में पहने खातिर एक ही में के साड़ी ले लेम जी हां ऐसा कोई जान दे जी ये दीदी जी जानते रह भकरा हवे ना ओके तो कनिया पे एक सेट साड़ी आइल बा उ महंगा दाम से और जानता नहीं सुन ली सूरत से साड़ी आइल बा हां पूना कंपनी के जी तो चले त ओही में से खरीद ले हां दीदी चले के ना ये दीदी जी का बताई पैसा नहीं खाप के देवा बाबू पैसा ना दे तो हम भाई ना देवर बाबू ना दलन त हम है टेंशन ले चढ़ हो दीदी जी बाड़ी ना चलल जाई हमनियो के ओही बहाना एक से किनवा लेवा जाए का जाता हां ना अब बेगवा जन गाल दीदी जी थोड़ा सिर दबा दे ना छोड़ा अब हो गई हां सुना अब बेगवा जन बकासवा में रख ले भाई उ निकाल के जा जा आ ओकरा के धो द जा सरफ डाल हम जते इधर तानी रगड़ के ना इधर आवा ना जा जा के महीरे के जीवन में जो होई ना हम चोरी करके धो ले तो दीदी के फुसलाया बा हम जा डर लगता है
ये दीदी जी आ कितना के मंगलसूत्र है जी बड़ी निक बाटे हैं? कहीं कितना के मंगलसूत्र है कौन है ये? हाँ 16,000 का हो ज्यादा के ना। हाँ तब हमरा के किनवा देब का चलो पैसा ले लिया। आ पैसा ना के रौरे पैसा से हमारा भी उतना पैसा बाटे। जा दे आई कानवा में कितना निक बाटे पूछो तो जब बेगिया धोवा आई ए दीदी जी हाँ? है आपके सोने के कंगना कहाँ मिलल हल जी नैहरे का सास चढ़े रहे कोकनी सास अरे दीदी जी हमरा उहो ना चढ़ल देखी ना फूटा फूटा पहले बारी मांग के लड़भकरा हवे ओकरे दुकान पर से लाके ए दीदी जी तन दे तारा ना चढ़ैले रहे बुढ़िया ना चढ़ैले रहल तो तू निमन देखे में ना लागत हो खब ये चलते हम अब गइली तो या हमर दादा जियत रहन हमर दादा ठीक ठाक करैले रहन कहले रहन हमर लड़की के कंगन चढ़ी न तब उ लड़की हमार घर में जे हम अब ठानिए ले रहे जब से बुढ़िया कोकनी हमरा के कंगन ना अरे दीदी जी हमरा त विपत्ते पड़ गइल बा दीदी जी दे दम ना बिहान जाते समय मामा घर चलबू ना कि ना जब तो ना जेबू जा ना दीदी जी जाई हम जाई बेग धो दा हम जाता नहीं आवत जब बड़ा हमारे चन्हा का बनत और जा हमारे नाम है अजब मेरा नु गजब खेलवाड़ अभी जानते नहीं कि जा अजब दुल्हनिया के गजब दुल्हावा जे आई रही तो ये हमारे नाना नानी कह के भेजले रहन आ ये जे कहनी तो हां तूने जाने हमारे से जवन रोड से चलल बजाओ रोड हम चल के पार कर देले भाई। जी नमस्कार प्रणाम हमें खुशबू सिंह। जी नमस्कार प्रणाम हमें काजल सिंह। नमस्ते प्रणाम हम बनी पुष्पा सिंह। हाँ देखनी है जौन फैमिली के वीडियो बनी जे पारिवारिक वीडियो रहे अक्सर ऐसे देखले बनी कि औरत लोग अपना भाई भौजाई या मामा मामी से बतियावला त केहू के गलत फहमी हो जाला फिर भी ऐसे ना करे के चाहिए काहे कि इससे केहू रिश्तेदारी है रिश्तेदारी में रहुआ मजाक कर सकत है केहू जब सुने में केहू के भूल रहेला कि केकरा से कैसे मजाक करल जाला। हाँ जो हमनी के कहनी है वो आप लोग मत कर लिए बिल्कुल गलत बात बाटे प्यार हटे भाई बहन में प्यार बना रखे के चाहिए और बनावे के भी चाहिए झगड़ा बिल्कुल ना करे के चाहिए। चलिए एक साथ लेते हैं जब अगला वीडियो में फिर से मिलल जाए यदि वीडियो अच्छा लगल हो तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम जरूर हमनी के चैनल पर नया तो प्लीज हमनी के चैनल हटे एचआर भोजपुरी के दिल से सब्सक्राइब करम काहे से सबसे पहले हमनी के वीडियो रौरा भी पहुंचे लास्ट में कहीं जा हमनी के चैनल पर हर समय जरूरी देखत रहिए एचआर भोजपुरी।